थाने जे ना सुहावां घर में तो सीधो सीधो बता द्यो, आज ही न्यारा हो जावांगा, फेर बैठे रहियो अठे एकला। आप ही पोके खाओगा नी, जद बेरो लागो थने। सारा दिन कास मांड बोक रे म्हारे सागे। अरे मेरे तो आ कोन समझ में, थारे म्हारूं दिक्कत के है? म्हारे हर काम में टांग अड़ाओ ही क्यामी हो थे? अरे, आ के हालत बना रखी है थे दोनों जणा? कठूं आए हो थे? अरे पापा, मैं पार्टी करण गया था। इनकी सहेली को जन्मदिन हो, बठे थोड़ी लिटिल लिटिल कुछ ज्यादा ही होगी। अरे छोरा, तन्ने शर्म कोनी आवे? अरे बीनणी, ओ के सांग कर राख्या तैं? शर्म लिहाज कोनी के जम्मा ही? अरे मम्मी, पकाओ ना, इन टाइम थारो ज्ञान सुणन की बिल्कुल इच्छा कोनी। अरे बूढ़ली सुण, तन्ने जो ज्यादा ही सांग लागे है नी और शर्म आवे तो आपकी आंखें बंद कर ले, फालतू में मेरो मूड ना खराब कर। चलो बेबी। वाह रे वाह सांवरिया, तेरी माया। पापा, 2000 रुपया दियो। 2000 रुपया? अरे काल तो तू रुपये लेके गयो घरूं, अर थे के हालत में घरे पूठा आया, वो मन्ने आच्छी तरियां बेरो है। आज फेर तू 2000 रुपया मांगे, के करेगो? अरे पापा, थारे दिमाग में कोई कसर है के? की तो शर्म कर ल्यो, ब्याह हो गयो मेरो। अरे कद समझ में आवेगी थारे आ बात? मन्ने टोकणो कद छोड़ोगा थे? अरे पापा, मन्ने चाहिए जदी तो मांगू थारूं पीसा। फालतू का सवाल जवाब ना करो, पीसा द्यो। पता कोनी कद जावेगी थारी आदत। अरे मेरे दोस्तां ने देखो, बांगा माँ बाप मांगते ही बाने पीसा दे दिया। कोई 2000 ल्यावे, कोई 5000 ल्यावे। एक थे हो, थारा सवाल जवाब ही कोनी मुक्के। इतनी कंजूसी ठीक कोनी है। समय बड़ा बलवान है रे भैया, समय बड़ा बलवान है। हाँ, होनी की अनहोनी कर दे, अनहोनी की होनी है। अरे बीनणी, ओ के बिरान पहर राखी तैं? मम्मी जी, थारे चश्मा कितना नंबर की है? चश्मा तो 1 नंबर है। तो थारी चश्मा को नंबर नी बढ़ाणो पड़सी, थाने तो दिखणो ही रह गयो। ओ जिको मैं पिराण पहर राख्यो है नी, इने ट्यूनिक केवे। अरे बीनणी, मैं इयां कहूं सिर पर कोई चुन्नी तो ले ले। रुक जा, मैं लेके आऊं। ले, आ ओढ़ ले। परने हटाओ मम्मी जी इने। के करण लाग रहे हो थे? थाने अक्कल कोनी? इसा जमाना में जीण लाग रहे हो थे। आजकल मॉडर्न जमानो है, कुण लेवे सिर पर चुन्नी? आज तो थे मन्ने कह दियो, मुड़ के सिर पर चुन्नी लेण को कह दियो नी तो ठीक कोनी रहसी। अरे पर बेटा, इसे कपड़ा पहर के जावे कठे तू? ओ हो हो, बोल गया के थे? जदी मैं सोचूं इतनी देर कमी के चीज की, मैं कठे जाऊं कठे ना जाऊं, थाने यूं के मतलब है? अरे मन्ने मेरी लाइफ में कोई चीज की आजादी है या कोनी? कोई छोरी घूमे फिरे मस्ती करे तो यूं थाने के दिक्कत है? और मन्ने मेरा माँ बाप कदी कोई चीज भी कोन रोकी तो थे कुण हो रोकण आला? कान खोल के सुन लियो मेरी बात, मैं अब पार्लर जाण लाग रही हूँ और बिंग बाद जाऊंगी मूवी देखण, और मेरो जी करेगो नी जद घरे आऊंगी। और काठे राखो थारी चुन्नी। बेटा, बीनणी के करे कमरे के मां? जा, बुला के लिया बिन्ने। अरे मम्मी, क्यों खोटी करो? गेम चालण लाग रह्यो है, थे आप जाके बुला ल्यो। अरे बेटा, आगे तू एक काम कर, रसोई में बर्तन बहुत इकट्ठा हो रहा है, जाके साफ कर दे। हैं? के कह्यो? मैं आज ही नेल एक्सटेंशन करा के आई हूँ, जे बर्तन साफ करूंगी तो ए खराब कोनी हो जाएगा? और दूसरी बात, मैं थारे अठे कोई नौकरानी कोन रखेड़ी जिको थारा बर्तन साफ करूं। और मेरे पर नी कोई सासूपणो झाड़न की जरूरत कोनी है, राह लगा दूंगी टाइम टाइम हूँ। आपको काम नी आप ही करो, थारे कोई पांव कोनी होएड़ी। आज ही न्यारा होके शहर में रहण लाग जावांगा, फिर बैठा रहियो अठे एकला। थारे कन तो आण को ही काम कोनी। अरे, कर दी नी बिन्ने नाराज। यार, थारी आदत कद सुधरेगी? अरे दो बात प्यार हूँ कर ले करो, लेकिन नहीं, थाने तो अगला का कंठ पकड़ना है। सुनो जी, ए टाबर तो कहने का कोन रह्या, जक्का कोन रह्या। बुड्ढा बेरा बापू जी की भी किल्ली हालगी। देखो कियां दांत काढण लाग रह्या है। बापू जी, थारो दिमागी संतुलन ठीक तो है के? आपणो अठे घर उजड़न लाग रह्यो है। टाबरां ने सावळगी कहवां तो ही बांने कावळगी लागे, और थे हो के बांने कुछ समझाणे के बजाय अठे हंसण लाग रहे हो। अच्छा, आ बात है के मैं हंसण लाग रह्या हूँ। अरे रोहन, इन्नै आ बेटा, और बीनणी ने भी सागे लेके आ। हाँ दादाजी, के कहा? चुपचाप थे अठे खड़्या रहो दोनों। दादाजी, इत्तो टाइम कोनी म्हारे कने, जल्दी बोलो थे के कहणो है। चुप कर। खुंडो दिखे के यो? टाइम कोनी म्हारे कने। क्यों, तू कलेक्टर ने लागड़ी है के? जिब तक मैं ना कहूँ इब तक चुपचाप अठे खड़े रहो दोनों जणा। हाँ, अब बोल भाई, के हिसाब किताब है तेरो? के कहो तू? के हुआ, के हो बापू जी? ए थारी आंख्यां के सामने बिगड़न लाग रह्या है और थे हो के इन्ने समझाण की बजाय हंसण लाग रहे हो हर बात पर। अरे बेटा, हंसूं ना तो के करूं? ए जद जद थारे सामने बोले, थारो कहणो ना मान के थारी बेइज्जती करे, बात बात पर थारे न्यारा होणे की धमकी दे, तो मेरे कुछ इसी बात याद आ जाए कि मन्ने धक्के हंसी आ जाए बेटा। तो इसो के याद आवे बापू जी, मन्ने भी तो बताओ दिखाणे। बेटा, एक बात याद करो, जद थारो न्यू न्यू ब्याह होयो, जद थे मेरे सागे, थारी माँ के सागे किसो व्यवहार करता? अरे मैं जद एक बार थाने 1000 बार कह दी तो थारे दिमाग में बड़न क्यों को लाग रही? जद थाने 1000 बार कह दियो भई मन्ने छोटी छोटी बात पर ना टोके करो, तो फिर ना टोके करो। मैं कोई टाबर रह्या हूँ के अब? सही गलत सगलो कीं जाणू मैं, और पीसा मैं खुद कमाऊं, एक एक रुपये को हिसाब देने नहीं पूरो कोनी हूँ। घरे बड़ते ही दिमाग की ऐसी तैसी करके छोड़ दे। इयां कोन दे के भई टाबर थकड़ो आयो कि 2 मिनट को आराम कर लेण दूं। रोज रोज को पाणो मांड के रख खेड़े। हाँ, इसी की लगी स्टोरी। और बेटा बीनणी, तेरे भी कीं याद आयो के? बीनणी, घरूं बाहर थोड़ी कम जाया कर। आ पड़ोसन नी धाप के चुगलखोर है, आंगली लगा के घर को नाश कर देगी। हाँ, कर देसी। मेरे में तो कीं घालण ए कोनी जाणे। थारे तो इयां सारा दिन घरे नौकरां आळी तरियां कुर्सियां पीट बोकरूं, जद राजी रहो थे। नी सीधी सीधी इयां कोनी, मैं बठे 2 मिनट अदाई करण उड़गी जद बळत लाग गई थारे। थाने मेरी हर चीज में कमी काढण की आदत पड़ रही है। मेरा ओढ़ण पहरण में कमी लागे थाने, मेरा काम करण में कमी लागे थाने, मेरी हर चीज में कमी लागे थाने। थोड़ी है नी जुबान ने बंद राख ले करो थे, नी इसो इलाज करूंगी, याद ही रखोगा। और आज बाद नी मन्ने रोक टोक करण की कोई जरूरत कोनी है। हाँ, चेहरे का भाव देख के लागे कि आया तो है समझ में। अरे दिमाग पर जोर दो कि और समझ में आसी। और थे भी गौर करण लाग रहे हो नी बात पर। थाने जे ना सुहावे घर में तो सीधो सीधो बता दो, आज ही न्यारा हो जावांगा, फिर बैठे रहियो अठे एकला। आप भी पो के खाओगा नी, जद बेरो लागो थाने, सारा दिन कांस मांड बोकरे म्हारे सागे। अरे मेरे तो आ कोन समझ में आवे, थारे म्हारूं दिक्कत के है? म्हारे हर काम में टांग अड़ाओ ही क्यामी हो थे? मैं चाहे के करां, थाने के लेणो देणो है? लेणो देणो है बेटा, जद ही थाने रोका टोकी करां। जके हिसाब हूँ थे चालो नी, इयां चाले घर उजड़ते देर कोन लगे। मैं थाने कीं कहवां बुरो भलो तो थारे भले खातर और ई घर के भले खातर कहवां। मन्ने ज्यादा भलो बुरो बताने की जरूरत कोनी, इतनी अकल है म्हारे में। अर थे भी किन्ने कहण लाग रहे हो, बापू जी तो म्हारे सिर पर बंधना रहे। बापू जी, जे थे वास्तव में ई घर को भलो चाहो नी, तो माँ ने कह दो सारा दिन इस आगे खप्पी ना रखे, नी आच्छो कोनी होसी, थाने पहले ही बताऊं मैं। अरे बेटा, बीनणी ने अठे आया थोड़ो ही टाइम होया है, मैं इन्हें वा ही बात कहूँ जो इनके खातर अच्छी है। थे तो थारी जुबान ने बंद ही राखो, और रही बात मेरा अच्छो होने की नी, तो मेरो अच्छो ई घर में बी दिन होसी, जके दिन थे राम जी ने प्यारा हो जोगा। और थे अठे खड़्या खड़्या देखो के हो, चलो। बीनणी, तेरे माँ बाप तने किताक संस्कार दिए हो तो तेरी जुबान उठा लाग गयो। ऐसे का तीखा बोल बोले नी, बोल ले बेटा। धाप के बोल ले, पर एक बात को हमेशा ध्यान राखी बेटा, समय हमेशा एक सो कोनी वे। बदलेगो समय, काल नै तू भी सासू बणेगी, तेरे भी बहू आवेगी, फेर तन्नै या एहसास होवेगो कि मैं मेरे माँ बाप बरगे सासू ससुर सागे कितनी बदतमीजी करती। चलो। अब बताओ, बात हंसी आण आली है कोनी? जकी चीज थे खुद कर चुके हो, बाई चीज आज थाने परेशान करण लाग रही है। अरे बीनणी बेटा, के कह्यो था तेरी सासू ने कि तू राम ने प्यारी हो जाएगी, जक दिन मेरो भलो होगो। अरे बा तो राम ने प्यारी होगी, थारो तो भलो आज भी कोनी होयो। आ बात इंसान ने कदी नहीं भूलणी चाहिए। जियां घड़ी में समय दो बार आवे नी, बियां हर समय इंसान के लिए दो बार ही आवे। एक समय में जकी बीनणी है नी, अगला समय में बा भी सासू बणेगी, बिंगे भी बीनणी आवेगी। अर कर्मां का भार या जका बांधेड़ा है नी, बे आण आले टाइम में दुगना ढोणा पड़ेगा। बेटा, आज जको थे करोगा नी, बाई औलाद देखेगी। थे माँ बाप की सेवा करोगा तो औलाद भी थारी आगे जाके सेवा करसी। और थे माँ बाप का लठ मारस्यो, बात बात पर ताना मारस्यो, तो औलाद सीखेगी, वा भी थारे सागे ओही व्यवहार करसी। ओ समय को पहियो है बेटा, ओ कदी रुके कोनी। इन खातर इंसान ने हमेशा याद राखणी चाहिए, जैसी करनी वैसी भरनी। अभी भी थारे जे न समझ आयो नी, तो थे जिंदगी भर की समझ ही कोन सको। अरे पल्ले पड़ी है के मेरी की बात? दादाजी, आंको तो बेरो कोनी, पर म्हारे तो पूरी कहाणी समझ में आ गई है। थे तो म्हाने बताओ कि म्हाने के करणा चाहिए? बेटा, माँ बाप को कहणो मानो। बे अगर डांटे, समझावे, तो बिंको बुरो नहीं मानना चाहिए। पतो लगाओ कि बिंके पीछे कारण के है। बेटा, माँ बाप से कभी जिद नहीं करनी चाहिए। समय को पहियो कभी रुके कोनी। हर चीज को अंत है। कोई भी जीवन में अजर अमर कोन रहे। तो प्यार प्रेम हुई जिंदगी ने बितानी चाहिए, परिवार में भी, रिश्तेदारी में भी। हमेशा मिलजुल के प्रेम प्यार में रहो बेटा, और अच्छा कर्म करो।